आई भैया हम गाय कलाकार आशुतोष दीवाना इ चंचल म्यूजिक मस्ती के माध्यम से गा बजा रहल बानी। अगर अच्छा लगी तो रुआ लोग दुलार प्यार से बात जरूर दे। हम छोट बबुआ के आई बहुत ही सुंदर एक माई के भजन लेके आवतानी रुआ लोग के बीच। अयो हमारे शिवम भाई कि आवे के परिए मैया एगो भक्त माई के दरबार में जाता है, कैसे हाजिरी बिनती लगावता कि आवे के परिए मैया कि आवे के परी तहरा आवे के परी। एगो भक्त कहता माई से माई कि आवे के परिए मैया आवे के परी तहरा आवे के परी। कि जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। आवे के परी मैया आवे के परी तहरा आवे के परी। आवे के परी मैया आवे के परी तहरा आवे के परी। जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। आंगन पैबो ए मैया कलसा धरैबो। आंगन पैबो ए मैया कलसा धरैबो। का बात है जाओ जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। देखी भक्त जाता माता रानी जी के दरबार में कैसे कहता बीच अंगनैया मैया ए धैले बानी कलसा। बीच अंगनैया मैया धैले बानी कलसा। पूरा परिवार तो पे लगवले वाला लसा। ए कहता माई से आप पुरावे के परिए मैया पुरावे के परी हो पुरावे के परी। आवे के परी मैया आवे के परी तहरा आवे के परी। जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। जब अंगना में घिउ दिया जरिए भवानी मैया आवे के परी। का बात
ए देखी लास्ट में भक्त कैसे कहता माता रानी जी से, आशुतोष दीवाना मैया गावेले भजनिया, किशन चंचल मैया अइले सरनिया, आशुतोष दीवाना मैया गावेले भजनिया, किशन चंचल मैया अइली दुआरिया। आवे के परिए मैया, आवे के परी तहरा आवे के परी, आवे के परी मैया, आवे के परी तहरा आवे के परी। जब अंगना में घेऊ दिया जड़िए भवानी मैया आवे के परी, जब अंगना में घेऊ दिया जड़िए भवानी मैया आवे के परी, जब अंगना में घेऊ दिया जड़िए भवानी मैया आवे के परी, जब अंगना में घेऊ दिया जड़िए भवानी मैया आवे के परी, जब अंगना में घेऊ दिया जड़िए भवानी मैया आवे के परी।